अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये। वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण। लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम्। धेनुकारिष्टिको निष्टकृद्विस्तृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका। पूतना कूपकासूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् प्रोलसाद्विग्रहम्। वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम्। वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये। वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज
द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं
किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसाद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने
कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्कृणाम् केशिहा कंसहृद्वंसिका वादका पूतना कूपकासूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्ययामालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं संदधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्कृणाम् केशिहा कंसहृद्वंसिका वादका पूतना कूपकासूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्ययामालया शोभितोरस्थलम्
लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टॄणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् प्रोलसाद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं
देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्णॄणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससम् प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्णॄणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो
बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननम् रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टॄणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये। वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण। लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम्। धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका। पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्भोदवत् क्रोलसाद्विग्रहम्। वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम्। वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये। वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण। लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु
यस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससम् प्रावृडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयम् वारिजाक्षम् भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननम् रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितो गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससम् प्रावृडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयम् वारिजाक्षम् भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननम् रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य
तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससम् प्रावृडम्भोदवत् प्रोलसाद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्कणीमज्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहं पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा
द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसाशोभितः सीतया शोभितु दण्डकारण्यभूपुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानरे सेवितु गस्तसम्पूजितो राघव पातु माम् धेनुकारिष्टिको निष्टकृद्विष्टृणाम् केशिहा कंसहृद्वंशिका वादका पूतना कूपकासूरजाखिलिनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युजुद्योतवत् प्रस्फुरद्वाससम् प्रावृडम्भोदवत् क्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलम् लोहिताङ्घ्रिद्वयम् वारिजाक्षम् भजे कुञ्चिते कुन्तलैर्भ्राजमानाननम् रत्नमौलिम् लसत्कुण्डलम् गण्डयो हारकेयूरकम् कङ्कणप्रोज्ज्वलम् किङ्कणीमज्जुलम् श्यामलम् तम् भजे अच्युतस्याष्टकम् यः पठेदिष्टिदम् प्रेमतः प्रत्यहम् पुरुषा सस्पृहम् वृत्तितः सुन्दरम् कर्ति विश्वम्भरस्तस्य वशो हरिर्जायते सत्वरम्।